Welcome to Learning the Bhagavad Gita, Chapter 4, text number 29 through 42. Om Partaya Pratibodhitam Bhagavata Narayane Swayam Vyasena Gratitam Purana Munina Madhye Mahabharatam Advaitamrutavarshiniam Bhagavatim Ashtadasādhyayini Mambatvam Anusandadami Bhagavad Gite Bhave Dvaishinam Narayanam Namaskrityam Naram Chaiva Narottamam Devim Saraswatim Vyasam Tato Jayam Udirayet Nastapráyeshvabhadreshu Nityam Bhagavata Sevaya Bhagavati Uttama Sloke Bhaktir Bhavati Naistaki Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare. Chapter 4, text number 29. Apane juvati pranam. Apane juvati pranam. Apane juvati pranam. Prane panam tatha pare. Prane panam tatha pare. Prane panam tatha pare. Apane juvati pranam. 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 Prane panam tatha pare. Pranapan gati rudva. Pranapan gati rudva. Pranapan gati rudva. Pranapan gati rudva. Pranayam parayanah. Pranayam parayanah. Pranayam parayanah. Pranapan gati rudva. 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 Pranayam parayanah. Apane juvati pranam. Prane panam tatha pare. Pranapan gati rudva. Pranayam parayanah. Apane juvati pranam. Prane panam tatha pare. Pranapan gati rudva. Pranayam parayanah. Apane juvati pranam. Prane panam tatha pare. Pranapan gati rudva. Pranayam parayanah. Apane juvati pranam. Prane panam tatha pare. Pranapan gati rudva. Pranayam parayanah.
Chapter 4, text number 30. Apare niyatahara. Apare niyatahara. Apare niyatahara. Apare niyatahara. Pranan praneshu juvati. Pranan praneshu juvati. Pranan praneshu juvati. Pranan praneshu juvati. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुवति. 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 सर्वे प्येते यज्ञविदो. सर्वे प्येते यज्ञविदो. सर्वे प्येते यज्ञविदो. सर्वे प्येते यज्ञविदो. यज्ञ क्षपित कल्मषाः. यज्ञ क्षपित कल्मषाः. यज्ञ क्षपित कल्मषाः. यज्ञ क्षपित कल्मषाः. सर्वे प्येते यज्ञविदो. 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 यज्ञ क्षपित कल्मषाः. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुवति. सर्वे प्येते यज्ञविदो. यज्ञ क्षपित कल्मषाः. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुवति. सर्वे प्येते यज्ञविदो. यज्ञ क्षपित कल्मषाः. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुवति. सर्वे प्येते यज्ञविदो. यज्ञ क्षपित कल्मषाः. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुवति. सर्वे प्येते यज्ञविदो. यज्ञ क्षपित कल्मषाः. अपरे नियताहारा प्राणान प्राणेषु जुवति. सर्वे प्येते यज्ञविदो. यज्ञ क्षपित कल्मषाः. Chapter 4, text number 31. यज्ञशिष्टा मृत भुजो. यज्ञशिष्टा मृत भुजो. यज्ञशिष्टा मृत भुजो. यान्ति ब्रह्म सनातनम. यान्ति ब्रह्म सनातनम. यान्ति ब्रह्म सनातनम. यान्ति ब्रह्म सनातनम. यज्ञशिष्टा मृत भुजो. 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 यान्ति ब्रह्म सनातनम. नायं लोकोस्त्य अयज्ञश्च. नायं लोकोस्त्य यज्ञश्च.
नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य। कुतोऽन्यः कुरुसत्तम, कुतोऽन्यः कुरुसत्तम, कुतोऽन्यः कुरुसत्तम, कुतोऽन्यः कुरुसत्तम। नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम। नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम। यज्ञशिष्टामृत भोजो यान्ति ब्रह्म सनातनम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम। यज्ञशिष्टामृत भोजो यान्ति ब्रह्म सनातनम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम। यज्ञशिष्टामृत भोजो यान्ति ब्रह्म सनातनम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम। यज्ञशिष्टामृत भोजो यान्ति ब्रह्म सनातनम, नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतोऽन्यः कुरुसत्तम। Chapter 4, text number 32. एवं बहुविधा यज्ञा, एवं बहुविधा यज्ञा, एवं बहुविधा यज्ञा, एवं बहुविधा यज्ञा। वीतता ब्रह्मणो मुखे, वीतता ब्रह्मणो मुखे, वीतता ब्रह्मणो मुखे, वीतता ब्रह्मणो मुखे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे। कर्मजान विद्दितान् सर्वान्, कर्मजान विद्दितान् सर्वान्, कर्मजान विद्दितान् सर्वान्, कर्मजान विद्दितान् सर्वान्। एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे, एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे, एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। एवं बहुविधा यज्ञा वीतता ब्रह्मणो मुखे, कर्मजान विद्दितान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। Chapter 4, text number 33.
श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् ज्ञान यज्ञः परन्तप ज्ञान यज्ञः परन्तप ज्ञान यज्ञः परन्तप श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् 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 ज्ञान यज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ सर्वं कर्माखिलं पार्थ सर्वं कर्माखिलं पार्थ सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते ज्ञाने परिसमाप्यते ज्ञाने परिसमाप्यते ज्ञाने परिसमाप्यते सर्वं कर्माखिलं पार्थ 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 ज्ञाने परिसमाप्यते श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् ज्ञान यज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् ज्ञान यज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् ज्ञान यज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते श्रेयान् द्रव्यमयाद् यज्ञाज् ज्ञान यज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते Chapter 4, text number 34. तद्विद्धि प्रणिपातेन तद्विद्धि प्रणिपातेन तद्विद्धि प्रणिपातेन तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया परिप्रश्नेन सेवया परिप्रश्नेन सेवया परिप्रश्नेन सेवया तद्विद्धि प्रणिपातेन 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 परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम् उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम् उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम् उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम् ज्ञानीनस्तत्त्वदर्शिनः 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 ज्ञानीनस्तत्त्वदर्शिनः
उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः। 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 तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया। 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 उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः। Chapter 4, text number 35. यज्ञात्वा न पुनर्मोहम। यज्ञात्वा न पुनर्मोहम। यज्ञात्वा न पुनर्मोहम। यज्ञात्वा न पुनर्मोहम। एवं यास्यसि पांडव। एवं यास्यसि पांडव। एवं यास्यसि पांडव। एवं यास्यसि पांडव। यज्ञात्वा न पुनर्मोहम। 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 एवं यास्यसि पांडव। येन भूतान्यशेषेण। येन भूतान्यशेषेण। येन भूतान्यशेषेण। येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। येन भूतान्यशेषेण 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 द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। यज्ञात्वा न पुनर्मोहम। एवं यास्यसि पांडव। येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। यज्ञात्वा न पुनर्मोहम। एवं यास्यसि पांडव। येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। यज्ञात्वा न पुनर्मोहम। एवं यास्यसि पांडव। येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि। Chapter 4, text number 36. अपि चेदसि पापेभ्यः। अपि चेदसि पापेभ्यः। अपि चेदसि पापेभ्यः। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वेभ्यः पापकृत्तमः। अपि चेदसि पापेभ्यः
सर्वेभ्यः पापकृत्तमः। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वं ज्ञानप्लवेनैव। सर्वं ज्ञानप्लवेनैव। सर्वं ज्ञानप्लवेनैव। सर्वं ज्ञानप्लवेनैव। सर्वं ज्ञानप्लवेनैव। वृजीनं संतरिष्यसि। वृजीनं संतरिष्यसि। वृजीनं संतरिष्यसि। वृजीनं संतरिष्यसि। सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजीनं संतरिष्यसि। सर्वज्ञानप्लवेनैव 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 वृजीनं संतरिष्यसि। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजीनं संतरिष्यसि। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजीनं संतरिष्यसि। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजीनं संतरिष्यसि। अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः। सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजीनं संतरिष्यसि। Chapter 4, text number 37. यतै दांसि समिग्धोऽग्निर्। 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 भस्मसात् कुरुतेऽर्जुन। भस्मसात् कुरुतेऽर्जुन। भस्मसात् कुरुतेऽर्जुन। भस्मसात् कुरुतेऽर्जुन। यतै दांसि समिग्धोऽग्निर्। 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 भस्मसात् कुरुतेऽर्जुन। ज्ञानाग्नि सर्वकर्माणि। ज्ञानाग्नि सर्वकर्माणि। ज्ञानाग्नि सर्वकर्माणि। ज्ञानाग्नि सर्वकर्माणि। भस्मसात् कुरुते तथा। भस्मसात् कुरुते तथा। भस्मसात् कुरुते तथा। भस्मसात् कुरुते तथा। ज्ञानाग्नि सर्वकर्माणि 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 भस्मसात् कुरुते तथा। यतै दांसि समिग्धोऽग्निर्। भस्मसात् कुरुते तथा।
ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा यतेदांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते तथा ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा यतेदांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते तथा ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा यतेदांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते तथा ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा यतेदांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते तथा ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा। Chapter 4, text number 38. Nahi ज्ञानेन सदृशम, नहि ज्ञानेन सदृशम, नहि ज्ञानेन सदृशम, नहि ज्ञानेन सदृशम। पवित्रमिह विद्यते, पवित्रमिह विद्यते, पवित्रमिह विद्यते, पवित्रमिह विद्यते। नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, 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 नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते। तत्स्वयं योग संसिद्धः, तत्स्वयं योग संसिद्धः, तत्स्वयं योग संसिद्धः। काले नात्मनि विन्दति, काले नात्मनि विन्दति, काले नात्मनि विन्दति, काले नात्मनि विन्दति। तत्स्वयं योग संसिद्धः काले नात्मनि विन्दति, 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 तत्स्वयं योग संसिद्धः काले नात्मनि विन्दति। नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्धः काले नात्मनि विन्दति, नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्धः काले नात्मनि विन्दति, नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्धः काले नात्मनि विन्दति, नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्धः काले नात्मनि विन्दति। Chapter 4, text number 39. श्रद्धावान् लभते ज्ञानम, श्रद्धावान् लभते ज्ञानम, श्रद्धावान् लभते ज्ञानम, श्रद्धावान् लभते ज्ञानम। तत्परः संयतेन्द्रियः, तत्परः संयतेन्द्रियः, तत्परः संयतेन्द्रियः, तत्परः संयतेन्द्रियः। श्रद्धावान् लभते ज्ञानम, तत्परः संयतेन्द्रियः, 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 श्रद्धावान् लभते ज्ञानम, तत्परः संयतेन्द्रियः। ज्ञानं लब्ध्वा परा शान्तिं, ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिं, ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिं,
ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति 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 ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् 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 अचिरेणाधिगच्छति श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति। Chapter 4, text number 40. Agnaschya saddhanascha Agnaschya saddhanascha Agnaschya saddhanascha Agnaschya saddhanascha Samsayatma vinashyati Samsayatma vinashyati Samsayatma vinashyati Samsayatma vinashyati अग्नश्चा सद्दानस्य संशयात्मा विनश्यति अग्नश्चा सद्दानश्च संशयात्मा विनश्यति अग्नश्चा सद्दानश्च संशयात्मा विनश्यति अग्नश्चा सद्दानश्च संशयात्मा विनश्यति अग्नश्चा सद्दानश्च संशयात्मा विनश्यति अग्नश्च सद्दानश्च संशयात्मा विनश्यति अग्नश्च सद्दानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो नायं लोकोऽस्ति न परो नायं लोकोऽस्ति न परो नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः न सुखं संशयात्मनः न सुखं संशयात्मनः नायं लोकोऽस्ति न परो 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 न सुखं संशयात्मनः अग्नश्चा सद्दानस्य संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः अग्नश्चा सद्दानस्य संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः अग्नश्चा सद्दानस्य संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः अग्नश्च सद्दानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः। Chapter 4, text number 41. योग संन्यस्त कर्माणम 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 ज्ञान संचिन्न संशयम ज्ञान संचिन्न संशयम ज्ञान संचिन्न संशयम ज्ञान संचिन्न संशयम
योग संन्यस्त कर्माणम ज्ञान संचिन्न संशयम। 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 आत्मवंतम न कर्माणि। आत्मवंतम न कर्माणि। आत्मवंतम न कर्माणि। आत्मवंतम न कर्माणि। निबध्नन्ति धनंजय। निबध्नन्ति धनंजय। निबध्नन्ति धनंजय। निबध्नन्ति धनंजय। आत्मवंतम न कर्माणि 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 निबध्नन्ति धनंजय। योग संन्यस्त कर्माणम ज्ञान संचिन्न संशयम। आत्मवंतम न कर्माणि निबध्नन्ति धनंजय। योग संन्यस्त कर्माणम ज्ञान संचिन्न संशयम। आत्मवंतम न कर्माणि निबध्नन्ति धनंजय। चैप्टर 4 टेक्स्ट नंबर 42। तस्मात् ज्ञान संभूतम और तस्मात् अज्ञान संभूतम। तस्मात् अज्ञान संभूतम। तस्मात् अज्ञान संभूतम। रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। तस्मात् अज्ञान संभूतम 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 रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। चित्त्वैनं संशयं योगम। चित्त्वैनं संशयं योगम। चित्त्वैनं संशयं योगम। चित्त्वैनं संशयं योगम। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। चित्त्वैनं संशयं योगम। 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 आतिष्ठोत्तिष्ठ भारत। तस्मात् अज्ञान संभूतम रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। चित्त्वैनं संशयं योगम। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। तस्मात् अज्ञान संभूतम रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। चित्त्वैनं संशयं योगम। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। तस्मात् अज्ञान संभूतम रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। चित्त्वैनं संशयं योगम। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। तस्मात् अज्ञान संभूतम रुतस्तम ज्ञानासिनात्मनः। चित्त्वैनं संशयं योगम। आतिष्ठोत्तिष्ठ भारत। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे,
Hare Rama, Rama Rama, Hare Hare.